न विज्जते सोपदेशो कम्मं विज्जा च पोरिसं। यत्थ गन्त्वा भवे मच्चो राजपुत्ता जरामरो। महद्धना महाभोगा रट्ठवन्तोऽपि खत्तिया। पहूत धनधन्यासे तेऽपि नो अजरामरा। सामूहिक महापरित्राण पाठया उद्देश्य लक्ष्य सहित थन सकलें छपाँय् छधी मुनाच्वने धुनागु जुल। खला छलपोल छिकपिन्त जिं चूलरथ विमान वथुइ तथागत शास्तां आज्ञा जुया बिज्याःगु निपु गाथा, न विज्जते सोपदेशो धइगु गाथा, लिसेलिसें महद्धना महाभोगा धइगु निपु गाथा थन उच्चारण याना। थुपिं गाथां झीत कनाच्वंगु सन्देश, उपदेश धकाः धइगु छु? थ्व खँयात जिं न्हापां कुलेगु, वालेगु, स्पष्ट यायेगु कुतः याये। तथागतं आज्ञा जुया बिज्याकथं, अले थौंकन्हय् नेपाःया वस्तुगत परिस्थिति अनुरूप अज्याःगु छुं गुगुं नं प्रदेश मरु, अज्याःगु छुं गुगुं अज्याः विद्या नं मरु, सुनानं छुं गुगुं अज्याःगु म्यानलिनेस धकाः धाइ पुरुषार्थ याये फु अवस्था नं मरु। गन कि अजरा धइगु व स्थिति झीत प्राप्त जुइगु खः। अजरा मर धकाः धइगु चाहे जि जु, चाहे छिकपिं जु, चाहे झीपिं जु, भन्ते गुरुमांपिं जु, न्ह्याम्ह न्ह्यागु हे कथंयागु परिस्थिति न्ह्यानाच्वंपिनिगु जीवनशैली पद्धति कथं न्ह्याकाच्वंगु व जीवन थजु, तर व जरा मरणं युक्त कथं हे न्ह्यानाच्वनी। जरा जीर्णता धकाः धइगु झीगु जीवनया छगू स्वरूप खः। गथे गथे झीसं लुमंकेबलय् न्हापा न्हापा मस्तय्त जन्तर्चा घाकातइगु खः। थौंकन्हय् जन्तर्चा घायेगु प्रचलन तनावन। व फेसन मन्त। आः स्वयाः 30 वर्ष न्ह्यः व जन्तर्चा घाकेगु प्रचलन मदुगु मखु दु। गुगु जन्तर्चा घाकेगु दुने स्वःसा छु दइ? जाकि निगः प्यंगः दइ। सुं अजिवं, बाज्यावं, सःपिं स्यूपिं, विद्या सःपिं धाःपिन्सं फुफाः यानातःगु छुं चिज उके दइ, खरानी छप्ते जक दःसां नं, तर व छु जुइ, उकिं आत्मविश्वास बल्लाकी। न्हापा सुं मचा अरिं चाल, मफुत, थौंकन्हय् थें तुरुन्त क्लिनिक, हस्पिटलय् वनेगु व प्रचलन ला मरु। अजियाथाय् वनी, अजिं ल्हाः छामय् याइ, नाडी छामय् याइ। आः ला थौंकन्हय् नाडी छामय् यायेगु मखु, पल्स स्वयेगु धकाः झी अलग्गै मसिन वये धुंकल। उबलय् व अजिवं खरानीसिनं छपटा जक तिकाः फुफु यानाबीमाः, अझ तुफि छकः ठ्याक्क संका बीमाः, लः भचा हाहा यानाबीमाः, व अरिं चाःम्ह मचा छेँय् थ्यनीबलय् ठीक जुइ। व आत्मविश्वास। थुकथंयागु परिस्थिति न्हापासा, अले व कम्प्लिकेटेड दुने झीसं सुख व शान्तियात मालेगु ज्याखँ यायेगुलिइ थुकथंयागु चाहे व परित्राण पाठ श्रवण यानां जु, चाहे ध्यान साधनाया ख्यःयात कःघानां जु, चाहे छम्ह सामाजिक अभियन्ता कथं झीपिं न्ह्याः सोसियल वर्करया रूपय् वा देश, काल परिस्थिति, व्यापार व्यवसाय न्ह्यागु क्षेत्रय् नं झीपिं आबद्ध, सम्बद्ध जुयाः झीसं यायेगु व कन्ट्रिब्युसन, व आउटस्ट्यान्डिङ कन्ट्रिब्युसन, व योगदान, उकथंयागु ज्याखँ यानाः नं झीसं मन याउँकेगु, मन यचुपिचु यायेगु, मनय् लय्ताः भय्बीकेगु, मनय् धर्म प्रीति उत्पन्न यायेगु व ज्याखँ ला झीसं यायां हे will पावरयात, इच्छा शक्तियात झीसं बढे यायेगु ज्याखँ यानाच्वनागु दु। मनूया जीवन will power, इच्छा शक्ति मन्त धइगु खःसा तःधंगु समस्या अन न्ह्यःने वये फु। अय्जुयाः झीसं सुं गुम्हसित नं इच्छा शक्ति अभिवृद्धिया निंतिं उइत उत्साहित यानाच्वनी, प्रोत्साहित यायेगु ज्याखँ यानाच्वनी, हतोत्साही यायेगु ज्याखँ सुनानं याइ मखु। तं वःसा मेगु खँ, शत्रुगत भाव वःसा मेगु खँ, छम्ह बिरामी हे जूसां नं व बिरामीयात झीसं हस्पिटलय् वनाः स्वः वनेबलय् बुकेट ज्वनाः वनेगु प्रचलन वल। स्वां ज्वनाः उइत स्वां थें तुं याउँक वःगु झी स्वां स्वयेबलय् झीत मन भचा याउँइगु खः। यद्यपि व स्वां स्वस्वं वने दइगु खःसा व स्वां नं बिस्तारं सुखुचिना वनी, गना वनी, झ्वाः जुयाः फुना वनी। अप्रत्यक्ष रूपं सिम्बोलिक कथं उइत सन्देश प्रवाह यायेगु ला व हे खः, छम्ह बिरामीयात नं। तर अय्सां नं झीसं उइगु मनस्थिति, मानसिकतायात क्वातुया च्वनेमा धकाः अझ नं याकनं याउँया वनीगु धइगु व परिस्थिति, व कालयात झीसं निर्माण यायेगु ज्याखँ यानाच्वनी। थन गाथा अनुरूप झीसं थुइके माःगु छु लय् धइगु अवस्थाय् न्ह्याम्ह न्ह्याथाय् च्वं। तर आखिर जरा मरणं सुं सुं नं बचय् जुइ फु अवस्था मरु। अय्जुयाः भगवान बुद्धं अंगुत्तर निकाय तेस्रो भागय् वसपोलं गुगु न्हिथं धइथें तुं लुमंके माःगु, गुकियात झीसं पच्चवेक्खितब्बंया रूपय् वसपोलं आज्ञा जुया बिज्याःगु दु कि जरा धम्मता, व थें तुं व्याधि धम्मता, मरण धम्मता, पिय विनाभावता धकाः धाइ। जरा यानि कि जीर्णता धकाः धइगु ला न्हाचः नं आः अले कन्हय् कंस जुजुं, एक हप्ता, एक महिना, एक वर्ष जुजुं झीपिं परिवर्तन जुजुं वनाच्वनापिं हे खः। तर व परिवर्तन, व ह्यूपाःयात झीसं आत्मसात याये फु अवस्था दु ला कि मरु? खला थौंकन्हय् मोबाइल एप्सं झी 10 वर्ष लिपा गय् च्वनी, हाकनं 20 वर्ष लिपा गय् च्वनी धइगु व स्वरूप वं क्यनी। तर वं क्यं थें तुं रियल लाइफ, धात्थें झीसं भोगे यानाच्वनागु जीवनय् वया अनुसारं परिवर्तन जुइ ला कि मजुइ, थ्व ला स्वस्वं वनेमानि का। अले तिनि झीसं भोगे याइ का। व ला प्रविधि खः, टेक्नोलोजी खः, व अनुसारं टेक्नोलोजीं क्यं थें तुं व परिवर्तन झीसं भोगे याये फइगु अवस्था फुक्कसितं दइ मखु, फुक्कस्यां व यायेगु सम्भव नं दइ मखु। अय्जुयाः थन व जरा गुगु तथागत शास्तायात नं उकिं मत्वःतू। व बाज्यः वनीगु न धकाः धइगु, चाहे अमेरिकाय् दय्कूगु न जु, चाहे झीसं थन दय्कीगु न जु, न न हे जुइ, व न खतं हे नइ। अय्जुयाः अमेरिकाय् च्वंपिं जु, झी थन च्वंपिं जु, फुक्क फुक्क हे पुलां जुइगु हे खः। ज्याथः ज्याथि जुजुं वनीपिं हे खः झीपिं। लिसे लिसें गथे जरा धम्मतायात लुमंके थें तुं अन व्याधि धम्मता धकाः धाइ। व्याधि यानि कि रोग, रोगं ग्रस्त थ्व शरीर, छ्यनय् च्वंगु संनिसें कयाः झीसं गुगु थ्व पाइताला धकाः पालितलय् तक्कया गुलि नं अंग प्रत्यंग थ्व फेनोमेनात दु, फुक्क फुक्क हे रोगं ग्रसित जुइगु। थौंकन्हय् झीथाय् सँयागु हस्पिटल वल ला मवःनि मस्यू, सँयागु क्लिनिक ला वये धुंकल। सँ नं हाकुकाय् च्वनेमाः, तुइसे च्वंसा हाकुके माः थें च्वंपिं झीपिं, हाकुसे च्वंपिनि हाकनं बालाबाला यानासां नं फेसनेबल कथं तुइसे तुइसे बालाबाला यानाः तुइके माःगु प्रचलन वय्का च्वनापिं नं झीपिं। सँया नं ल्वय् दु धकाः धइगु खँ आः ला झीसं वाःचाल नि। सँया निंतिं नं गुलिखय् ध्यबा खर्च याइपिं, अझ संसारय् नांदंपिं सेलिब्रिटीपिन्त झीसं स्वल धइगु खःसा, इमिसं सँयागु हे नं बिमा यानातइ। मला। अंग प्रत्यंगयागु बिमा जुइ, गनं गन थ्यने धुंकल। थ्व संसारयागु विचित्रता धइगु थ्व का। मला। अय्‌जुयाः थ्व ल्वय्‌गु व्याधि धम्मता धकाः धाइ। स्वयं भगवान बुद्धयात नं 50 वर्ष लिपा व स्याः थ्व स्याः जूबलय् गुलि गुलि स्याःगु धारणा छु, भगवान बुद्धयात नं व स्याः थ्व स्याः धइगु जुइ ला? तर भगवान बुद्धयागु धर्मं झीत छु स्यनी? स्वभाव धर्मयात थुइकेगु ज्याखँ स्यनी। चाहे बुद्ध हे जु, बुद्धयात नं प्रकृतिं त्वःती मखु धइगु शिक्षा भगवान बुद्धयागु शिक्षा खः। अय्‌जुयाः झीत नं चाहे व वंशाणु ल्वय् कथं जु, चाहे झीसं नइच्वनागु नसा त्वसा ल्वय् कथं जु, चाहे च्वनेगु व थाय्‌बाय् मिले मजूगु कथंयागु जु, थ्व ला सकसितं वयाच्वनेगु व अवस्था खः। थुकिं सुयातं नं त्वःती मखु। झीसं न्हिथंया जीवनशैली पद्धतियात स्वल धइगु खःसा, WHO गु विश्व स्वास्थ्य संगठनयागु डेटायात झीसं स्वल धइगु खःसा, न्हि मनूत 1,47,118 जना ला मनूत मरया वनाच्वंगु दु। झीसं वाःचाय्‌केगु धइगु थ्व का। 1,47,118 जना, थ्व डेटा जूजुयाः जिं ठ्याक्कै हे धायेमाः का। जिं मनय् वःथें तुं खालि न्हिलाखँ कथं जक कनेगु थ्व उचित जुइ मखु। व डेटायात स्वयेबलय् दकलय् अप्वः हाकनं व 1,47,118 जना मध्ये 26,000 ला न्हि मनूत थुगु झीगु मनलिसे, यानि कि व हार्टलिसे स्वापू दुपिं मनूत हे वनाच्वंगु दइ। धायेबलय् मरय् जक मखु, थन जन्म नं सेकेन्ड, मिलिसेकेन्ड, आः थ्व उपदेश कनाच्वनागु इलय् तक नं गुलि जन्म जुइ धुंकल जुइ, गुलि मरयाच्वन जुइ, थ्व का झीसं बिचाः यायेमाः। धाःसा थन जरा जीर्णता जक मखु, थन रोग व्याधि जक मखु, थन मरण धम्मता गुगु व मृत्युं सुं गुम्हसितं लित्तु लिनाच्वनेगु व अवस्था धकाः धइगु नं जितः नं दु, छितः नं दु, झी सकसितं दु। जन्तर्चा घाय्‌थें तुं थ्व झीसं मृत्यु नं घानाच्वनागु दु धइगु खँ झीसं वाःचाय्‌के माल। व वाःचाल धइगु खःसा अले झीपिं सजग व सतर्क जुइ फु व अवस्था दइ। गुगु सजग व सतर्कताया कारणं यानाः थ्व प्रेजेन्ट लाइफ, वर्तमान जीवनयात छुगु कथं सुधारमुखी कथं न्ह्याकेगु खः, छुगु कथं सुख शान्तिपूर्ण तवरं न्ह्याकेगु खः, मन याउँकेगु उपाय कौशल गुकथं मालेगु खः, उखेपाखे झीपिं अभिप्रेरित जुयाः न्ह्याःवने फु व अवस्था दइ। मखु ला धइगु खःसा झीपिं वारि नं मथ्यं, पारि नं मथ्यं, खुसिया दथुइ लात धकाः मचाबलय् खुब चले जू। झी नेवाः बाखं थें तुं व म्ये थें तुं झीपिं नं अथे जुयाच्वने यः। उकथं झीपिं नं न्ह्यानाच्वने यः। गज्याःगज्याःपिं सोचे मयानागु कथं जुइगु थ्व जीवन झीसं भोगे यानाच्वनागु धइगु खँ झीसं वाःचाय्‌केगु खः। व धइगु चिन्तितम्पि विनस्सति अचिन्तितम्पि भवति, थ्व का जीवनया स्वरूप। सोचे याना कथं हे जक फुक्कं जुइ मखु। सोचे याःगु कथंयागु व फुक्क भताभुंग जुइगु व परिस्थिति सृजना जुइगु। सोचे मयाः कथं, परिकल्पना हे झीसं मयाना कथं, गुबलें झीसं बिचाः हे मयाना कथं, म्हगसय् मखं कथंयागु व भोगाइ नं झीसं भोगे यायेमाःगु व बाध्यात्मक परिस्थितिं झीत न्ह्याकाच्वंगु दइ। थुकियात थुइकेगु धकाः धइगु जीवनयात झीसं थुइका वनेगु खः। थुकथं स्वयेगु खःसा थन गु जिं छलपोलपिन्त गाथाय् कनाच्वनागु कथं थ्व लुमंके माःगुलिं थन भगवान बुद्धं मेगु आज्ञा जुया बिज्याःगु धकाः धइगु पिय भाव विनाभावताति धकाः, होला। व यः धकाः धाइ, थ्व यः धकाः धाइ। छम्ह व्यक्तिया ल्याखं व्यक्ति व यःम्ह थ्व यःम्ह जुइ। छगू चिज वस्तुया ल्याखं व यःगु थ्व मयःगु चिज वस्तु दइ। थाय्‌बाय् ल्याखं नं झीत व थाय् यः, थ्व थाय् मयः धइगु कथं जुइ। तर थन थुइके माःगु छु लय् धइगु अवस्था, चाहे न्ह्याक्व हे यःगु धकाः धा, भगवान बुद्धं झीत आज्ञा जुया बिज्याइ, अट्याचमेन्ट मखु नि। अन झीके यदि आसक्ति दत धइगु खःसा, गुबलय् यः धकाः धइच्वन, व यःगु नाप झीपिं वियोग जुइ मालीबलय्, तापाना च्वने मालीबलय्, बाया च्वने मालीबलय्, उकिं झीत छु जुइ? अप्वः दुःख जुइ। अय्‌जुया झीके न्ह्यवः हे अज्याःगु मेन्टालिटी दयेमाल। उकथंयागु झीके मनय् मानसिकता झीसं क्वातुक दय्‌का तयेमाल। न्ह्याक्व हे यःगु धकाः धा, व धन हे जु, चाहे व्यक्ति हे जु, चाहे थाय्‌बाय् जु, चाहे झीसं सय्‌का तइगु व थ्व धकाः धाः, आखिर थ्व फुक्क फुक्क हे छुं नं इलय् थ्व नाप सेपरेसन, यानि कि तापाय् माःगु, बिछोड जुइ माःगु अवस्था वये फु नि धकाः मनय् दत दइगु खःसा, अले उबलय् न्ह्यागु हे कथंयागु वज्रपात वःसां नं धैर्यता, सहनशीलता, उबलय् झीसं थःत थःम्हं नुगःयात चिनाच्वने फइगु व अवस्था झीत प्राप्त जुइ हं। उकिया लागि झीसं छगू चुटकिया भरय् थ्व सम्भव जुइ ला कि मजुइ, थ्व विचारणीय पक्ष। थ्व धकाः धइगु ला थुकथं न्यँन्यं वनाः डे टु डे लाइफ, न्हिथंया जीवनय् झीसं थुकियात अभ्यास यायां वनेबलय् तिनि अले व सम्भव जुइ का। थुकथं छलपोलपिन्त जिं हाकनं मेगु गाथा छपु नं न्हाचः ब्वनागु खः कि महद्धना महाभोगा धकाः। थुगु गाथां नं झीत छु खँ कनी, चाहे झीपिं न्ह्याक्व हे महाधनी जु हं, दुपिं जु, नां दंपिं जु, दां दुपिं जु, इज्जत प्रतिष्ठा दुपिं जु, हला। थ्व धकाः धइगु समाजय् झीत आवश्यक नं खः, यद्यपि नां दयाः नं, दां दयाः नं, भोग सम्पत्ति दयाः नं, व प्रशस्त धन धान्य दयाः चाहे व राष्ट्रया नायक जु, राष्ट्राधिपति धकाः धाइ, थुकियात चाय्‌कि, चाय्‌कि धकाः वसपोलं गु कना बिज्याः कथंयागु खँ थन झीसं न्यनेकने यानाच्वनागु जुलसा, तर थन आः छलपोलपिन्त जिं छत्वाःचा घटना जिं प्रस्तुत याना। अय्‌जुयाः छुं थन छकूचा जक जूसां नं जिं घटना वा चाहिँ नि छगू प्रसंग न्ह्यब्वयेगु उचित थें ताया। आखिर थन गुलि नं झीसं थ्व खँ ल्हानाच्वनागु दु आः। समग्र रूपं खँ ल्हानाच्वनागु धकाः धइगु पुण्य सञ्चय यायेगु, मन याउँकेगु, इच्छा शक्तियात झीसं निरन्तरता बीगु। छम्ह बमलाःम्ह मनू शारीरिक रूपं बमलाःम्ह खःसा उइत मल्टिभिटा बीगु। अले व हे मल्टिभिटा मन बमलाःम्हसित सुं डाक्टरं फलाना वासः न धकाः धायेफु व अवस्था आः नं मरुनि। मन बमलाःम्हसित का। शारीरिक रूपं व डर त्रास दइगु खःसा थीथी कथंयागु व उपाय, उकथंयागु मानसिक रूपं वासः यायेगु व अवस्था धाःसा आः दत। थन झीसं थुइका सीका न्ह्यायेमाःगु छु, मन यदि बल्लात, इच्छा शक्ति यदि बल्लात धकाः धइगु खःसा, गुबलें गुबलें झीसं गु थन धयाच्वना कि मृत्यु धकाः धइगु जन्तरचा घाये थें घाना तइपिं झीपिं खःसां नं व जन्तरचा चब्वना मवनीगु कथं व इच्छा शक्तियात झीसं क्वातुक ज्वनाच्वने फुगु अवस्था नं दु नि। मन बल्लाका च्वनेगु। गथे थौंकन्हय् झीसं छुं भतिचा उमेर वंलिसे थःके गुलि दु, व स्वयाः नं भचा अप्वः दःसां ज्यू, अझ भचा सुरक्षा याना तये दुसा ज्यू, छाय् छु जुइ, छु परे जुइ, वासःया निंतिं गुलि खर्च याये माली, थ्व चिन्ता ला सुइके मरु, फुक्कसिकें दइ। सुं नं मनूयात का छ 1 वर्षं अप्वः म्वाइ मखुत धइबिल कि छु जुइ? जितः सुनां धाःसा छु जुइ, छितः सुनां धाःसा छु जुइ, झीत सुनां धाःसा छु जुइ? मन बल्लाःपिं जूसा ला, आ, जुजु जुइ, लुलु नये धकाः वं उकियात ड्याम केयर धकाः धाइ नि, वास्ता नं मयासें न्ह्यःने वने फुगु अवस्था दइ। तर मन बमलाःम्हय्‌सित ला दइगु खःसा, व निराश जुयाः, व ला चिनोमा खा थें भुगुलुं च्वनाः हुँ सिमां कुतुवःम्ह माकः थें तुरुन्त हे जुइ। अय्‌जूबलय् डाक्टरं छु धाल, आः जुस जक त्वँ, फलाना जक न, ढिस्का जक न, नयेगु ला इच्छा ला जुइ नि। झन नये मज्यू धाल ला नये याइपिं झीपिं, चाकु नये मज्यू धाल ला रसबरी तिसिनासां नये याइपिं झीपिं मखु ला। रसबरी तिसिना जूसां बरु लखय् छकः हाकनं थुनां का, वयां लिपा ला छु? जुजु जुइ का, अप्वः जूसा छु जुइ? हुंकन च्वय् वनेगु ला खः नि। आखिर वने म्वाःपिं सु दु? झीसं धायेगु अथे जुया वइ, बिस्तारं उमेर वंलिसे। छेँखा पतिकं ल्वय् खः थ्व। हला, फुक्कसिगु जीवनय् झीसं भोगय् यानाच्वनागुपति थ्व पक्ष खः। जोन डी रकफेलरं छु यात, छं गथे धाल जिं व मानय् याये। छाय्‌कि जिं संसारय् थ्व चिकंयात चाहिँ नियन्त्रणय् तयेगु ज्याखँय् जिं याये फत, तर जिं थःगु शरीरयात नियन्त्रणय् तये मफुत, तर जिं मनयात नियन्त्रणय् तयेगु आः कोसिस याये। मनयात नियन्त्रणय् तयेगु कोसिस याये। गथे झी ल्हाः स्वइपिं बाज्यापिसं, हला, न्हापा न्हापा रत्न पार्कय् नं दइ न, मैनात निम्ह तइ तइ, ठ्याक्क छकः दुहां वनी, अले छगू व लिफाफा छु धाइ थ्व झी, खाम, हला, व खाम एक पित हइ, एक स्वइ। आखिर व खाम अप्वः दुसा अन 50 वटा दइ का। हजारौं मनू नं वनाः क्यंनि, व 50 वटाय् वय् खालि बाँडफाँड जक जुइ ला खः। तर मनूतय् छु अन का छन्त बांलाःम्ह मनू लाइ, छं परिवार थय् जुइ, अय् जुइ धाल खुसी जुल। मखुला, मिष्ठान्न भोजन धाल खुसी जुल। आः नं दु नि, अझ मिजंपिं स्वयाः नं झी उपासिकापिं का, मखुला। तर मन बल्लाकीपिसं अज्याःगुली लाइनय् वनाः उकिं मन बल्लाकीगु जक ज्या जुइ मखु नै। मिष्ठान्न भोजन धाल it's okay का, फुक्कं ठीक जुल का, थौंया दिं चाहिँ बांलात हं। अले थौं शत्रु नापलाइ, सुं नाप तम्मं तम्मं व्यवहार याये माली धाल, अले मन खिसिक्क जुल। धात्थें नं छुं क्वजूगु पाः, ताइबसिमा क्वदः पाः धइ थें तुं अज्याःगु व्यवहार जुल कि अले झन विश्वास जुइ। अले व मस्वसे च्वने फइ मखु। हला, सुथय् दंसां नं दक्व न्हापां उकी नी का। अले पतिंचा संका च्वं, अले व मोबाइलय् च्वना। हला, धायेबलय् थन जिं धायेत्यनागु छु, ज्योतिष त यक्वं फेल नं। गुबलें गुबलें मन बल्लायु जुल धइगु खःसा उकिं रोगयात नं डाइजेस्ट याये फुगु अवस्था दु धइगु खँ थौंकन्हय्‌गु मोडर्न गु चाहिँ थ्व स्वास्थ्य विज्ञानं नं थ्व धाः। इमिसं नं स्वीकार मयाः, थ्व वासलं 100% ज्या याइ धकाः इमिसं नं मधाः, 50% जक ज्या याइ। मेगु 50% धकाः धइगु व वासः सुनां भोग यानाच्वंगु खः, उकिं ज्याखँ याइ। झीगु मनस्थिति नं अथे, डाक्टरथाय् वने वने धकाः धइच्वनी, वनाः डाक्टरं याउँक जक खँ ल्हाना बीमाः, अझ 5 मिनेट, 10 मिनेट टाइम कयाबीमाः, झीपिं नं फुरुंग का। धात्थें डाक्टरथाय् वनाबलय् ला भचा याउँक थें च्वन धकाः धाइ। अले व डाक्टरथाय् वनेबलय् वया हथाय् जूसा पिने यक्व लाइन लाइन दुसा, मखुला, गबलें झीत वनसात कि छता निता छु धाल का, वं हानं लिपा वा धाल ला, अले छु जुइ? अले हाकनं झीके छु जुइ अन? न्हाचः 10 मिनेट न्ह्यः काःगु व प्रेसर, 10 मिनेट लिपा काःगु प्रेसर हाकनं फरक जुइ। अय्‌जुयाः थौंकन्हय् आः झीपिं प्रेसर न्हापां हस्पिटलय् वनेबलय् नं, विशेषं प्राइभेट हस्पिटलय् वनेबलय् ला झीत याइ नि, चेक याइ नि, हला। नकतिनि स्वानय् थाहां वःगु जुयाः भचा बढे जूगु का धकाः धाइ, हानं भचा पीकी। तर आः थन नकतिनि धइथें तुं थःगु चित्त बुझे मजुल धइगु खःसा, मनय् आत्मसन्तुष्टि मन्त धइगु खःसा उकिं अझ बढे यानाबीगु अवस्था दइ। तर मुख्य खँ थन झीसं थुइके माःगु छु लय् धइगु अवस्था, सुख व शान्तियात प्राप्त याये निंतिं आखिर झीके मदय्‌कं मगाःगु धकाः धइगु मानसिक सुख शान्ति हे खः, मेन्टल पिस धकाः धाइ। व मेन्टल पिस, व मानसिक सुख शान्ति प्राप्त यायेगु व उपाय, उकथंयागु विधि, उकथंयागु जीवनशैली पद्धतियात झीसं निरन्तर रूपं उकियात आत्मसात याना वनेगु व अभ्यास झीसं यानाच्वनागु दु धइगु खःसा थुकिं नं झीत यक्व हे तिबः जुइगु जुयाच्वन। थुकथंयागु भगवान बुद्धयागु इलय् नं यक्व अज्याःगु घटनाक्रमत दु। यद्यपि जिं थन न्हाचः छलपोलपिन्त निगू हे जक गाथा ब्वना, व ला छगू थन थ्व बाखंयात प्रसंग मिलय् याये निंतिं थ्व भूमिका जक जिं चिनागु खःसा, थौं छलपोल छिकपिं झीपिं नं थन सकलें सकलें थुकथंयागु हे मन बल्लायु ज्या, मेन्टल पिसया निंतिं झीत तिबः जुइगु कथंयागु ज्याखँय् झीपिं थन मुनाच्वनागु खः। थ्व बिहार धकाः धइगु छगू अज्याःगु प्लेटफर्म खः, अज्याःगु मञ्च खः, गुगु थासय् झीपिं वयेबलय् मन याउँकेगु व उपाय कौशल झीत प्राप्त जुइ। व उपाय कौशल प्राप्त यायेत अन सुनानं सुनां अन लिडिङ यानाच्वंगु दयेमाः। हला, अन नेतृत्वदायी भूमिका म्हिताच्वंगु दयेमाः। अले व लिडिङ पर्सनालिटी लिसे लिसें तुं अन फलोअर्सया रूपय् छलपोल छिकपिं थें ज्याःपिं श्रद्धावान उपासक उपासिकापिं दयेमाः। झीपिं नं थन ब्वति कयाः मन याउँकेगु ज्याखँ, मनय् ढाढस प्राप्त जुइगु कथंयागु, मानसिक सुख शान्ति प्राप्त यानाबीगु कथंयागु क्षमतां युक्त जुयाच्वंगु भगवान बुद्धं सत्य व मैत्रीं बिलिबिलि जाइच्वंगु सूत्र कथं उगु इलय् गु धर्मया रूपय्, जीवनोपयोगी सन्देशया रूपय् कना बिज्याःगुयात गु पाठ यायेगु कथंयागु प्रचलन व परित्राण पाठया ज्याझ्वलय् भन्तेपिं नं ब्वनातल, थन अनागारिका गुरुमांपिं नं ब्वनातःगु जुलसा, अले छलपोल छिकपिं दातापिन्त नं थन थुकथं सरिक यानाः न्ह्यानाच्वंगु जुलसा, थुकथंयागु ज्याझ्वलं वास्तवय् झीत गेट टुगेदरया रूपय् थौंया भासं, अले सुख शान्ति नं प्राप्त यानावनेगु कथंयागु थुकिं छगू फिडब्याक लिच्वः झीत प्राप्त जुयाच्वनीगु खःसा, थुकथंयागु जीवनशैली पद्धतियात छलपोल छिकपिं सकसिनं हे कःघानाः न्ह्याः वंवं झीपिं नं मन याउँकाः, मन बल्लाकाः, इच्छा शक्तियात नं बल्लाकाः थःथःपिन्सं यानाच्वनागु धर्मया ज्या, व्यापार व्यवसाय ज्या, वा सम्बद्ध ख्यलय् झीपिं समर्पित जुयाः छु छु यानाच्वनागु ज्याखँ खः, उकथंयागु ज्याखँयात झीसं तनन्तं समृद्धिपाखे निरन्तर रूपं याना वनाच्वने फुगु अवस्था दयेमा। थुकिया निंतिं नं दकलय् सकलय् झीत माःगु धकाः धइगु सुस्वास्थ्य प्राप्त हे खः, आयु आरोग्यता हे खः। उकिं व आयु आरोग्यताया निंतिं छलपोल छिकपिं सकस्यां निंतिं गु मैत्री कामना सहित सकस्यां हे जय जुइमा, भिं जुइमा, सुस्वास्थ्य लाभ जुइमा, सकस्यां छेँय् छेँय् स्वस्ति, शान्ति, मंगल जुइमा। सकस्यां थः परिवारपिं थन जक मखु, परदेशय् खःसा उमित नं मनुष्य भय, अमनुष्य भय रहित कथंयागु जीवन न्ह्यायेमा। दाता पक्षपिं गुबलय् तक सबल जुइ, सुदृढ जुइ, दातापिं गुबलय् तक सुस्वास्थ्य प्राप्तपिं जुयाः शासनयात धीर धीर यायेगु कथं न्ह्यानाच्वनीपिं जुइ, उबलय् तक जिपिं भन्तेपिं नं उकथं हे बल्लाइ, शासन नं उकथं बल्लाइ। दातापिं बल्लाकेमाः। दातापिं बल्लात कि विहार बल्लाइ, विहारय् च्वनीपिं बल्लाइ, विहारय् च्वनीपिसं कन्हय् बल्लाना वनी। अय्‌यागु समग्र रूपं शासनयात बल्लाकेगु ज्याखँ जुइ। अय्‌जुयाः छलपोल छिकपिं दातापिं श्रद्धालु महानुभावपिन्त हाकनं छकः शोको रोगो विनस्सतु धकाः मैत्री कामना सहित थौंया थ्वगु उपदेश जिं थन क्वचाय्‌केगु अनुमति फ्वनाच्वना। लिसे लिसें थुगु उपदेश कनेया निंतिं जितः गुगु सुअवसर चूलाका बिल, वसपोल आनन्दकुटी विहारया कार्यवाहक प्रमुख, लिसे लिसें विहारया सदस्य सचिव नं जुया बिज्याःम्ह धर्ममूर्ति भन्ते प्रति नं कृतज्ञता ज्ञापन यासें थौंया थ्व उपदेश जिं थन हे क्वचाय्‌का च्वना। सकसितं साधुवाद।